हाँ, सब बिहनिया बिहान कहाँ जात हे भाई, सज धज के एकदम हीरोइन जैसे। हाँ। मैं कहाँ जात हूँ बता? मैं हा ना वोट डाले बर जात हूँ। आज ना हमर दुरुग जिला में वोटिंग हे संगवारी हो, त मैं हा वोट डाले बर जात हूँ। मोर तबीयत खराब हे, फिर भी से मैं जल्दी तैयार हो गे हूँ। मैं वोट डाले जाहूँ संगवारी हो। आप मन भी वोट डाले जाए करो, अपन अपन मत के उपयोग करे करो, ताकि सही सरकार के चुनाव कर सकन संगवारी हो। अपन अपन मत के उपयोग जरूर करना चाहिए, कोई बहाना नहीं, वोट डालना है, सही सरकार के चुनाव करना है संगवारी हो। तो चलो वोट डाले ला जाबो संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर चैनल सीजी कौशल्या डेहरिया मा। तो संगवारी हो, मैं जात हूँ वोट डाले बर, है ना, मिलहूँ आप मन से वोटिंग के जगह में। कैसे ते कैसे बैठे हस ढेरियाए, ते नहीं जात हस का वोट डाले बर? मोला टाइम मिलही त जाहूँ मैं, नहीं मिलही त नहीं जाहूँ। या काय बहाना है रे भैया, कोई बहाना नहीं चलही। लोकतंत्र में हमर भारत ना पूरी दुनिया में लोकतंत्र में सबसे अव्वल नंबर में है, तो हमन ला वोट डालना चाहिए भाई, ये बहाना नहीं चले। अपन अपन मत के उपयोग करबे तब तो सही सरकार के चुनाव होही और महंगाई कम होही और कई ठो फायदा मिलही जी गरीब जनता मन ला भी। देखबो, 5 बजे जाबो हम, अभी भीड़ नहीं ना। नहीं, कोई बहाना नहीं चले। चल, चल, चल जाबे, चल। 5 बजे जाहूँ बोलत हूँ, अभी नहीं जाहूँ। चल, चल। अरे, अब ते बोल दे तो मैं जाहूँ जरूर। मैं वोट के महत्व मैं समझता हूँ, मैं खुद जाहूँ। 5 बजे पहली चीज डाल के आऊँ मैं। अरे, अभी चल, अभी जाए लगही तोला, हैं? जात हस नहीं? हाँ, जाहूँ, चल। चल। चल जाबो, इती आ, आ तो, ए मेरा। चल, वोट डाले जाबो जल्दी, हमन दुनों झन, है ना? चल। हाँ, धीरे चला। हमन जात हन संगवारी हो, वोट डाले बर। गली मन एकदम सकरा सकरा है लिटिया गांव के। वो मतदान करे 1 नंबर लगत हे, रंगोली बनाए हे संगवारी हो। आज मैं वोट डाले बर आ गे हूँ। ए दे, यहाँ सुबह से कतका भीड़ लग गे हे वोट डाले बर। आहा दे। हाँ, तो वोट डाल के आहूँ त एमे लगाहूँ ना, ऐसे दिखाहूँ ना उंगली ला, वोट डाल के आहूँ। हाँ, पहली वोट डाल के आबो ना, तब सेल्फी जोन में ऐसे फोटो खींचबो। लइका मन ला नी लास या झूला घर में काला देखाबो, झूला घर बने तेमे काला देखाबो। ओ दात हमर जेठानी ह वोट डाले बर। हाँ ना। यादे माने भिलाई ला हे वोट डाले बर। कैसे? काय वोट डाले बर आहे? बता। भैया लगे चाय पानी मंगा, बैठे हैं। डाले बर आ हूँ। लइका मन ला पानी पियावत थी। चल। संगवारी हो, ये देखो, देखो, सरकार है, जे मतलब वोट डालइया मन ह, महिला मन छोटे-छोटे बच्चा मन ला लाथे ना, तेकर मन बर पालना घर के इंतजाम करे गे हे। तो यहाँ छोटे बच्चा मन ला छोड़हू और वोट डाले बर जाओ, जाओ, है ना? बंद कर दे दीदी, खास पर। ए, खेले बर। झूला घर बनाए हे, जो वोट डाले बर आथे ना, लइकोरी मन ह, तिकर लइका मन ला यहाँ खेलाही। ए दे हमर लिटिया गांव के स्कूल हे, यहाँ आज मतदान होवत हे लोकसभा चुनाव के, संगवारी हो। मैं हा वोट डाल के आ गे हूँ संगवारी हो। ये देखो, संगवारी हो, मोर वीडियो आप मन ला अच्छा लगे त लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। मोर चैनल में पहली बार आए हो त मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू। संगवारी हो, आप मन से मिलहूँ नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय। जय जोहार, जय छत्तीसगढ़।